जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। राजधानी रायपुर के अमलीडीह म गैर प्रांतवासी मन ह हमर बूढ़ा देव के मूर्ति ल तोड़े हावे, हमर भगवान के अपमान करे हावे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह एफआईआर दर्ज करवाए हे अउ जब ओमन दर्ज करवाए बर पुलिस स्टेशन गिस, तब पुलिस ह उंकर एफआईआर ल दर्ज करे बर आनाकानी करिस। आओ सुनथन संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह का कहत हे। आप देखत हो लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ में एक धार्मिक स्थल के साथ में मन ह खिलवाड़ करत हे। बहुत बड़ी विडंबना है छत्तीसगढ़ में लगातार। आप देखो अइसने कोरबा में छत्तीसगढ़ महतारी ला उखाड़ के फेंक दे गे रहिस हे, बसना में शहीद वीर नारायण सिंह जी ला उखाड़ के कचरा गाड़ी में डाल दे गे रहिस हे। अउ अभी कुछ महीना पहले, 3 से 4 महीना पहले सरोना में अइसने हमर जो बूढ़ा देव वहाँ स्थापित रहिस हे, ओला कोई चोपड़ा के काम हरे कि वहाँ भी ओला हटाए जात रहिस हे। अउ अभी वर्तमान में महाशिवरात्रि के दिन में 18 तारीख रहिस हे, वहाँ हमर बूढ़ा देव बाबा स्थापित रहिस हे, जेमा हमर पूरा छत्तीसगढ़िया भाई मन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ वहाँ स्थापित करे गे रहिस हे। तेला परप्रांतीय मन ह वहाँ उखाड़ दिस, ओकर पूरा खंडित कर दिस ओला, बूढ़ा देव बाबा ला। अउ हमला शासन प्रशासन से एक उम्मीद रहिस हे, यहाँ हमला आश्वासन दे रहिस हे कि ये फिर से ला बनाया जाही, लेकिन दूसरा दिन ये परप्रांतीय मन ह जेसीबी ला के वो जगह ला पूरा उखाड़ के फेंक दिस अउ हमर जो बूढ़ा देव बाबा है वहाँ दिखबे नहीं करिस हे। तो मैं बताना चाहता हूँ शासन प्रशासन ला, जो यहाँ हमन ला आश्वासन दे 7 दिन के भीतर में वहाँ फिर से जांच हो जाए और कंप्लीट होही, ओकर बाद वहाँ मूर्ति स्थापित होही। अगर ये नहीं होही तो मैं शासन प्रशासन ला चेतावनी देवत हूँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से कि अगर ये बूता नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार जो आज छत्तीसगढ़िया मन के हित के बूता करत हे, वैसने आज हमर जो पुरखा है बूढ़ा देव बाबा जो हमर 8 अप्रैल के वहाँ बूढ़ा देव में स्थापित करत हन, अगर नहीं होही ये अमलीडीह के बूता हा, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोर से एकर विरोध करेंगे और एकर मेन आड़ा जो है शासन प्रशासन वो संभाले और छत्तीसगढ़िया क्रांति सेना पर बूता करके निकली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ माता। संगवारी हो, बार बार काबर हमर छत्तीसगढ़िया मन के साथ ये सब होथे? कभू हमर पुरखौती के नाम ला बदलथे, त कभू हमर भगवान के मूर्ति ला तोड़थे। छत्तीसगढ़ म रहि के छत्तीसगढ़िया मन के बार बार अपमान करना का ठीक हे? संगवारी हो, एमे आप मन के का कहना हे, कमेंट करो अउ सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।